ओ लग्गी, एन नेमा सेक्का कुँड़ुख़रो, एन इन्ना दिल्ली नू रअदन और फुर्सत की समय नू निम्है ती कुँड़ुख़ कत्था के बारे नू जोक्क कछनखरआ बेद्दन। और इन्ना एन तेंगा बेद्दन कि एकअम बक अदी गही प्लूरल एकासे कमओर, बहुवचन एकासे कमओर। अन्नु एन तीन चार ठो बक तेंगा बेद्दन। गुट्ठियर, गर, गुट्ठिय, गुट्ठी, बगर, बगय। इदी गही बउरअना एकासे मनी, बउरअना मने प्रयोग एकासे मनी। तो गुट्ठियर और गर एका बजी बअनर। इदी ती पहले एन निमन तेंगा बेद्दन का गुट्ठियर, गर, गुट्ठिय, गुट्ठी, बगर, बगय। इन्नु गुट्ठी ईद जे रई एक निर्जीव चीज गे, चाहे एकअम जीव जंतु गे, अड्डो मेक्खो, एड़ा, और इन्द्रिम भी जौंत रई, अदी गे गुट्ठी लगाबअनर। निर्जीव चीज गे, अदी एकअम किसिम की जीव जंतु, इदिन नपुंसकलिंग मनअर की। खाली अगर आलर गे इदिन बउरअना रई, होले गुट्ठियर, गर, गुट्ठिय, बगर, बगय, इबड़ा गही बक लगबअर के अदिन बहुवचन कमना पड़ारई, कछनखरओ बीरी। तो एन तेंगा बेद्दन गुट्ठियर और गर एका बजी कछनखरनर। अगर एकसानु कत्था मना लगी और प्लूरल कमना रई और आपस नू कछनखरना रई, एकसन मुक्का और मेतर गुट्ठी होरमर रअनर, होले असन गुट्ठियर चाहे गर लगबअनर। जैसे कि बरतियर गुट्ठियर बरआ लगनर। इन्ना 10 बजे दिल्ली ती एंग्है संगेर या संगे बगर बरआ लगनर। तो इसन एरा बगर लग्गिया। तो अन्नेम अक्कुन गुट्ठियर एन तेंगा लगदन, तो गुट्ठियर रेजा कुली गुट्ठियर नलख नना गे बरआ लगनर। मिस्त्री गुट्ठियर, मिस्त्री गुट्ठियर बआ ख़ने मनी कि ओन्टा ती बग्गे मिस्त्रीर बरआ लगनर एड़पा कमआ गे। तो मिस्त्री गुट्ठियर बरआ लगनर। स्कूलिया ख़द्दर गुट्ठियर बरआ लगनर। इसन ख़द्दर अगर मल नू रओ तो गुट्ठियर अगर लगबाचकय होले आद प्लूरल बनी काली। एम्बास, इंगियो और एंग काका गुट्ठियर एड़पा बरआ लगनर। तो यहाँ देखिए, इसन गुट्ठियर गही प्रयोग मंजा, और गुट्ठियर बआ ख़ने ओन्टा ती बग्गे आलर गही बोध मनी। तो ईद अन्ने अड्डा नू एन्ने बअनर गुट्ठियर चाहे गर, एकसन स्त्री और पुरुषर गही मझी नू कत्था मना लगी। अन्नेम रई गर, गुट्ठियर गही अड्डा नू गर हूँ लगबआ ओंगदत। तो एंग काकास, एंग ककी और अदी गही तंगदा गर पाही बरआ लगनर। तो इसन एरा लगदर कि गुट्ठियर गही अड्डा नू गर मंजा केरा। या बाबा गर बरआ लगनर। इसन बाबा गर बआ ख़ने बाबा संगे और भी आलर रअनर होते। तो अगर एन एकअम एंग्है गर गुसन रई, एंग्है आली रई, अदिन एन कछनखरआ लगदन अदी संगे होले एन बआ ओंगदन, बाबा गर बरआ लगनर, मंडी गुट्ठी बढ़िया से बीत के। तो ई गुट्ठियर और गर, गुट्ठियर के जगह में गर लगा सकते हैं, या गर गही अड्डा नू नाम गुट्ठियर ही प्रयोग ननोत। लेकिन अगर मुक्कर मुक्कर कछनखरआ लगनर इबड़ा कत्थन, दो गो संगी पेल्लर अगर आपस नू कछनखरआ लगनर, होले एकासे बओर इदिन गुट्ठियर और गर आर मल बओर। आर बओर बाबा गुट्ठियर बरआ लगनय। बाबा गुट्ठियर बरआ लगनय। स्कूल ती मास्टरस अरा बचऊ ख़द्दर गुट्ठियर बरआ लगनय। तो एन्ने मुक्का मुक्का नू कछनखरनर होले गुट्ठियर बक गही प्रयोग नन्नर। तो गुट्ठी, अन्ने ई गुट्ठी, तो गुट्ठी बक गा एन तिंकन एका शुरू नुम कि निर्जीव चीज गे, मने मल उज्जू आलो गे, और जौत गे, जीव जंतु, ओड़ा ख़ाख़ा, जे भी रई, अदिन निर्जीव बेसे मनअर की कुँड़ुख़ कत्था नू प्रयोग मनी। तो इसन गुट्ठी, एड़ा अड्डो गुट्ठिन बिछिरआ, ओड़ा ख़ाख़ा गुट्ठी चींख़ा लगी। अन्नेम इसन एरा ओड़ा ख़ाख़ा एन्दरा रई, आद उज्जू चीज हिके, लेकिन इदिन निर्जीव बेसे बुझुरअर की कुँड़ुख़ कत्था नू गुट्ठी प्रयोग नन्नर। अगर इसन गुट्ठियर बओ चिओ होले इद ठीक मल मनो, ओड़ा ख़ाख़ा गुट्ठियर। इबड़ा गुट्ठियर और गर, बगर बगय, ईद आलर गे प्रयोग मनी। और बाकी जितना चीज रई, अदिगे गुट्ठी असन व्यवहार नन्नर। तो इसन गुट्ठी, कन्तो बिनती गुट्ठिन ओन्द्रआ तो हरो किस एड़बोत। कन्तो बिनती गुट्ठिन ओन्द्रआ तो हरो, इसन एरा गुट्ठी मंजा, गुट्ठी माने एक से ज्यादा सामान हम मांग रहे हैं, माने ज्यादा सामान का यहाँ पर बोध होता है। तो इसन गुट्ठी लगबानर। अन्नेम रई प्लूरल कमआ गे बगर चाहे बगय। ईद हूँ गुट्ठियर और गर गे अड्डा नू बगर लगबआ ओंगदत। तो काकास और काकी बगर बरआ लगनर। काकास और काकी बगर बरआ लगनर। अन्नेम अगर पेल्लर पेल्लर गे मझी नू कछनखरना रई होले आर एकासे बओर, काकास और काकी बगय बरआ लगनय। तो इस प्रकार से कुँड़ुख़ में कोई भी वस्तु को और मनुष्यों को प्लूरल बनाने के लिए गुट्ठियर, गर, बगर, बगय, गुट्ठियर लगाया जाता है। और निर्जीव चीज़ के लिए और जितने भी जीव जंतु हैं, मनुष्य को छोड़ करके उन सभी चीज़ों के लिए गुट्ठी का प्रयोग करते हैं। तो भाषा, हम लोगों का कुँड़ुख़ भाषा बिल्कुल हिंदी और अंग्रेजी की जैसा नहीं है। हिंदी अंग्रेजी में ऐसा नहीं होता है, लेकिन कुँड़ुख़ भाषा में कुछ अलग तरीके से बात करते हैं। और अगर हम यहाँ पर गुट्ठी अगर मनुष्य के लिए लगा देंगे तो गलत है, लोग हंसेंगे। और अगर गुट्ठियर, गर गुट्ठियर अल्ला गे, चाहे एड़ा अड्डो मेक्खो गे, चाहे काम आलो गे, कुट्टी गुट्ठी गे, कन्तो गे, बिनती गे लगबओय, गुट्ठियर गर गुट्ठियर गुट्ठी, होले अन्नु हूँ आलर अलखोर। तो असन गुट्ठी दिम लगबाना रई। और गुट्ठी आलर गे मल्ला लगबाना। तो ई लेखा इन्ना निमन तिंकन कि गुट्ठियर गर, गुट्ठियर बगर, बगय और गुट्ठी गही उपयोग एकासे मनो। तो इन्ना खतरी गे इवंदम ओलगदन और जोहार बअदन। पुना वीडियो नू ओनके फिर बरओन, औंदा गुट्ठी एंगन बिदा नना। ओलगी।